एसो मन पानी। जय जोहार संगवारी हो। हाँ, तो आज मैं जेकर चैनल के शॉर्ट वीडियो कोलाज लाए हूँ, ओकर चैनल के नाम है लोकेश पटेल के चैनल। लोकेश पटेल के जितना भी पॉपुलर वीडियो है, पूरा मार खवा दी भैया के हाथ में मोला। वो सारा वीडियो मैं आज चुन चुन के लेके आए हूँ। तो पॉपुलर वीडियो के मतलब है कि ये नहीं कि मैं सारा वीडियो दे दूँ, इतना सारा वीडियो अभी तक खाना नहीं खाया तो पूरा वीडियो तो इकट्ठा नहीं कर सकते। तभी खाऊं। और कहाँ तो देख नहीं सकूँ। आना देखना। तो कम से कम छह या सात वीडियो मैं करहूँ, ताकि लोकेश पटेल की वीडियो अधिकतर लंबा रहिथे। ये रील वाला तो देखो, छह सात भी करथों कि पाँच ही करथों। तो चलो, वीडियो में लास्ट तक बने रहना, वीडियो ला लाइक कर लो, ये देखो, जल्दी धो के दे दे भैया ला, बाजार जाही, और चैनल पे जो मन नया है, हाँ, हाँ, तुरंत करके देथंव। हाँ, चल, चल। चैनल ला सब्सक्राइब कर लो, बेल आइकन ला प्रेस कर लो, ऐसे रोज भाजी ला अभी तक काबर नहीं भेजे हो बे? बाजार बेचे बर जाने। अरे, ओला कब के भेज दे हंव मैं। वीडियो तो कैसे नहीं आया अभी तक? मैं का जानों? हाँ, मोर खाथस ना, तो तोला जाने बर पड़ही, जा देख का करत हो। डिस्क्रिप्शन में मिल जाता। वैसे भी लोकेश भाई से मोला परमिशन नहीं मिले, तो नहीं भी करूँ, तो चलते, तो चलो, वीडियो शुरू करते हैं। शॉर्ट वीडियो जो एकदम पॉपुलर है। पानी, मैं भात निकालत ना। हाँ, जल्दी रील बनाए वाले भाव। हाँ। रील बनाने वाले मन। कहाँ गे रे आज, पूरा मार खवा दी भैया के हाथ में मोला। रील बनावत हे। अबे, अभी तक खाना नहीं खास बे? अरे भौजी दिही तभी तो खाहूं। कहाँ तोर भौजी है? ये दे आना, देखना। यहू रील वाला चरित्र सीख गे रे। अउ दे मोबाइल ला। चल, बाद में देखबो। और मोबाइल ला जल्दी धो के दे दे भैया ला, बाजार जाही, नहीं चिल्लाही मोला। हाँ, हाँ, तुरंत करके देथंव। हाँ, चल, चल। बे सुमन। हाँ। भाजी ला अभी तक काबर नहीं भेजे हो बे? बाजार बेचे बर जाने हे। अरे, ओला कब के भेज दे हंव मैं। त कैसे नहीं आए बे अभी तक? मैं का जानों? हाँ, मोर खाथस ना, त तोला जाने बर पड़ही। जा देख का करत हो। ठीक है, जात हूँ। ये कहाँ गे रे भौजी, आज मार खवाही। तोरे हाथ के कंगन, दोनों सोन के पत्ती। ये रील वाला मन के ना ऐसी तैसी कर दूं। पूरा आज मार खवा दी मोर भैया खास। अरे सोमन। का हो गे भैया? अरे तोर भौजी कहाँ है रे? कपड़ा लात हंव बोल के गे, अभी तक आए नहीं है। अरे मैं का जानों भैया, मोहित पूछता। तीसरा वाले। मोर खाथस ना, तो जाने बर पड़ही। जा देख कहाँ गे हो। देखत हंव ना, ये भौजी के चकल्लस में दिन रात गारी खावत हंव रे। ये सारा मोबाइल ह पूरा परेशान कर दे रे। आज ये मोबाइल ला कचरवाच के रहूं। भैया, का हो गे बे? भौजी फिर रील बनावत हे। ए साले ला नहीं छोड़ंव रे। हाँ भैया, आज नुकसान होही तो होवन दे, फिर वो मोबाइल ला ते कचार दे। लोकेश के साथ आज तो साले मोबाइल ला कचारे दूं। जा तो, ते ना, वो गरम पानी चढ़ाओ ना, ते बंद कर दे, जा तो। हाँ, जावत। कर ना, कर ना, का करत हे? ऐसे, ऐसे, ऐसे कर ना। हैं? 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 कस वो, हैं? तोला बिहाव करके काबर लाओं मैं यहाँ? काम बूता करे बर जी। अउ ते यहाँ आके रील बनात हस? नहीं जी, काम बूता भी करथों, फिर रील बना के पैसा भी कमाथों। पैसा कमात हस? हाँ। कतना कमात हस वो? जतना रील बनाबे, ओतना कमाबे। ऐसे का? ए मोबाइल आज कचारे दे होही रे भैया। हाँ? मया मया लागे मोला, ए लली वो मया मया लागे मोला। ये साला मोबाइल पूरा मोर परिवार ले बिगाड़ दिस रे। मया मया लागे मोला। ये मोबाइल आज मैं हीच कचार दूं। बे, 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 कोन मोबाइल मार दिस रे? भाग रे, भाग। डांस है ना, मजा आ गई। मया मया वीडियो जो एकदम पॉपुलर है। हाँ, का होगे बता? चल ना मोर मइके जाबो घूमे बर। तोर मइके? हाँ। वो भी घूमे बर? हाँ। निकल, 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 चुपचाप निकल। साले हाँ, तोर मइके में कोई कुकुर हा मूते बर नहीं जाए, हाँ। अउ मोला घुमाए बर लेगत हस। चल ना जी, भौजी मन तोला अब्बड़ याद करथे। याद करथे? जाही। हाँ, अउ तोर अब्बड़ इज्जत भी करथे जी। इज्जत भी करथे? चल त चल, जल्दी चल। भौजी मन के नाम है। पाँव परत बाबू। खुश रहो। माई बहू लोग, कमेन बाहर कोती, बेटी दमांद आए हैं। पाँव परत भौजी, पाँव परत भौजी। भौजी मन खुश रह तक नहीं कहाथे। ले अपन अपन खोल में खुश रहे। माई बहू लोग। अरे। पानी तो लाओ गोड़ धोने के लिए। छोटकी दी पानी ला। ले। बड़की दी पानी ला। हे भगवान। ले जी, काहीं नहीं होय, मैं ला बहू मन बहुत इज्जत करथे। हमारी इज्जत होती है। होगा ना, क्यों नहीं होगा, मेरा घर है ना। चलो दमांद, बहुत दिन के बाद आए हो, क्या बोजोगे? लेना, जो बन पाए वो बना दो बाबूजी। नहीं नहीं, आपकी मर्जी से बनेगा। ले तब कुकरी खा लूँ। ये बात। चलो माई बहू लोग, कुकरी रांधने के लिए हो जाओ तैयार। ना मैं कुकरी रांधव, ना कुकरी खांव। मोर भाभी मन बहुत इज्जत करथे। छोटे बहू, जाओ तुम बनाओ। ये दूसरा वीडियो भी बहुत लंबा है। फिर रांधो ने। मैं पांच वीडियो भी डाल दूँ ताकि बहुत लंबा लंबा है। ले जी, काहीं नहीं होय, मैं बना देथों। तुरंत जा, निकल। बड़ इज्जत मिलत बाबूजी। हाँ हाँ, बिल्कुल मिलेगा, बहुत बढ़िया। अभी और आगे देखते जाओ। चल ना, आ जा बाहर। हाँ, चल। कैसे दमांद, मजा आ गया ना? हाँ बाबूजी, एकदम मजा आ गई कुकरी खा के। हाँ। चलो माई बड़े बहू के रूम में अब आराम करना। हाँ ठीक है बाबूजी, चलो। लइका हा खटिया में मूत डरे, नहीं बने। कितना दुष्ट औरत है वो। क्या देखना पड़ रहा है? तो है वो खोली नहीं कोनो? चलो माई छोटे बहू के खोली में। इतना बेइज्जती होए के बाद वहाँ रुके रहे, ये सबसे गलत काम। तुरंत उल्टा मुंह उठे। तीसरा पॉपुलर वीडियो। फ्रॉम रायपुर के हरन। ले नोनी लावो। ये देख रोज गोड़ ऐसे मोर टूरी पाँव परथे यार। अबे स्टूपिड, दिमाग खराब है क्या? दिमाग खराब नहीं है, शादी करना ही नहीं चाहते। ले, अबे! सास से परवा लिस। लड़की का मदर है। तो का सास छुबेच कर पाइस। दाई ले पाँव परवा रिस रे। अरे, एकर मोबाइल में थोड़ा ध्यान रहिस सगा। त लड़का का करथे सगा? मेरा सन सरकारी नौकरी में है और हम लोग रिच परिवार के हैं। अच्छा। हाँ, चल ठीक है। ले ना, एक कनिक लड़का ल अंदर डाहन भेज देते त हमन बातचीत कर लेतेन। हाँ, हाँ, भेज रहा हूँ। गो भीतरी। गो भीतरी। बैठ गुड्डू, बैठ। का करथस गुड्डू? सरकारी नौकरी में हूँ। खाथस पीथस तो ना? ठाड़ सादा सिंपल हूँ। तब तो बढ़िया हे, खाए पिए नहीं। हाँ माँ, और सरकारी नौकरी में भी है। हाँ। अब सब बात ला मोर जान लेव, एक बात अउ जान लेतेव त अच्छा रहितिस। का बात हे? मोर बाबू जबरदस्ती मोर शादी करत हे, मैं अभी शादी करना नहीं चाहूँ। अब मोर बाबू ला ये बहुत पसंद हवय, त मोला हव बोलेच ला लगही। अब मैं हव बोल देथों, लेकिन तुमन ह ना बोल दू, मैं तुम्हर हाथ जोड़त हूँ। जबरदस्ती शादी करात हे? हव। अम्मा, मोर ले मजबूरी में शादी करही, तो मैं कहाँ खुश रह पाहूँ? ते चिंता झन कर, मैं मना कर देहूँ। धन्यवाद तुम्हर। त का विचार हो सगा, हाँ या ना? हमारे डहार ले यस है सगा। यस। और आपके डहार ले? हमरो डहार ले हाँ है सगा। ये तीसरा वीडियो भी लेटेस्ट लंबा है थोड़ा। अबे देख, तुम्हारा रिश्ता फिट हो गया। नहीं, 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 ओकर मन डहार ले ना हे, ना हे। एक बार पूछ, एक बार पूछ। नहीं, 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 ओके, हाँ सगा, ओके। हाँ, यस है, यस है। लंबा रे बाप ए मन हो। हाँ, सरकारी नौकरी वाला, तोला कैसे छोड़ देबो? झकमारी करबे शादी। दादरी, कलयुग रे बाप। अबे लड़की आ गई, चल पैसा धरा। आवो नोनी। जा नोनी, पैसा धर बे। हाँ, माँ। चल पैसा धरा। नहीं धरा। चल धरा। नहीं धरा। धरा ले। एक झापड़ में पैर तो चलेगा वीडियो। पॉपुलर। ये दे, ये छुपे हैं। ससुराल में ये छुपे जानत रहे मैं, हैं? कितना मइके में रहे, हैं? तैयार हो जल्दी, घर जाना है, चल। वाह, 2 दिन बचे हैं जी होली बर। हम नहीं जान, इहें मना के जाबो ना। पागल हस का? तोर सड़हा मइके में होली मनाहूँ? एक तो तोर फूलही भौजी मन मोर इज्जत नहीं करे। तुरंत तैयार हो, बतात हों, निकलना है तुरंत। बैठ अपन बेटी। देख ना बाबू, तोर दमांद घर जाबो किथे, इहाँ होली नहीं मनान किथे। बस अतने नानकुन बात? हाँ। अब देख उसको 2 दिन कैसे रोकता हूँ। कैसे रोकबे बाबू? वेट, वेट, अब देखते जा तू। अबे आत हों रे, जल्दी आत हों। या, अभी तक तैयार नहीं होय रही है। देख ना बाबू। अबे स्टूपिड दामाद, अभी नहीं जाएगा, होली यहीं मनाएगा। नहीं रहूँ मैं घर में, तोर बहू मन इज्जत नहीं करे मोर। करते हैं, सब इज्जत करते हैं, हम लोग भी करते हैं। इज्जत करथे। हाँ दीदी, इज्जत करथो मोर। ले, ले, ले। देखे तोर बहू मन ला, एक बूंद इज्जत नहीं करे मोर। अब तो ये घर में रहों नहीं रे मैं। चल, एती आ। अबे दमांद, रुक, रुक, रुक। अरे, एक बूंद नहीं रुको, रुक, चल। रुक। अरे, तुम नहीं रुको। बिना तैयार अबे दमांद, देख तो रे। और देखी, लालची। हेलो। हाँ, बोल बे। अरे, कब आबे यार भैया ते? आज होली जलात हन हमन। अरे, मोर ससुर आवन नहीं देत बे, कल धोखा से पिला दे रिहिस हवय, अभी उठे हवं। अबे आ रे भाई, शाम के व्यवस्था भी करना है। हाँ, आवत हों, आज आवत हों, आवत हों। पेंटर भैया, एकर ससुर बहुत हरामी है, कैसनो भी करके ना एला रोकेच लिही ओहा। चलो। माई बहू लोग, आज दमांद से मीठ मीठ बात करना और भात साग के लिए पूछना, तभी दमांद होली मनाने वीडियो भी लंबा है। हाँ भौजी, बेइज्जती झन करहू ना। हाँ। हाँ, हो गेस ना तैयार? चल जल्दी अब। मत जा दमांद, मोर हाथ से मस्त तोर बर कुकरी बनाए हंव। कुकरी बना हस? हमें पनीर बना है दमांद। पनीर बना हस? दाद रे, अतना इज्जत है मोर इहाँ। इनकर मन के बात में मत आ भैया। हाँ बे, तोर रोके बर नाटक करत हे मन हा। ऐसे का? हाँ। हाँ, सबके सब नौटंकीबाज तो हे, नाटक करत हे। ए, अब तो नौटंकी इहाँ नहीं चले। चल जल्दी चल। देख ना बाबू। अबे हम सब लोग ट्रू बोल रहे हैं। रहन दे तू ट्रू फ्रू ला, मैं नहीं मानों। ए चल जल्दी चल, चल जल्दी। सोमन जा तो रे, ते गाड़ी रेडी कर, ये लो उठा के लात हों मैं। हाँ। हाँ भैया। चल जा। अबे देखो इधर। जा, मन के तुम सब बर रे। हो गई। अब ये है पांचवा पॉपुलर वीडियो। सब्बो टूरा मन ला राखी बांधथों, तोला बस नहीं बांधे हों, त सब झन मोला गलत समझत होही ना। हाँ, त गलत हे, त गलत नहीं समझही पगली। वाह, का लगथे? प्यारी समझ गई। सुन ना, मोर घोंसला डहर मत आबे ना, इहाँ साले बाहर बाज मन फड़फड़ात होही। ये ब्रो। भक्कम मया करथों ना। चारों डहर ले ताक के लगे। गलत बहुत होगे, आज सही करहूँ सब ला आज। ये राखी में है। बे बेशरम, कहाँ, बाहर निकल। अब तू गया बेटा। त भैया बोल के चिल्ला। का होगे कुत्ता? तोर टूरा ल बाहर निकाल, मोर टूरी ला गलत नजर से देखथे। तोर टूरी नहीं देखही त कोन ला देखही? देख डोकरी, ते फालतू बात मत कर, हट। आ ना तोला आलू जैसे छील दूं, धर। जा भीतरी में भट्टी में लपटाए देखबे। ऐसा सरप्राइज बेटा। चल बे, हाथ लमा। अरे टूरी, कोबरा राखी बांध। लमा ना बे, लमा ना बे। ठीक है। अरे साले मोरे सामने नाटक कर बे। चल आ रे टूरी, कोबरा राखी बांध। ये बोलो ना। नाटक ले भी मारी। ए परेमिन, ए टूरी ल घिल्लात लान थोकन। ये हो गई। डोकरी खुदे चाहत हे। अरे मोर जी ला काबर जलावत हो रे? तो बिल्कुल बेहोश हो जाबे। ए जी सुन ना। अब ये रही छठवां और आखिरी पॉपुलर वीडियो। मैं तोर से एक चीज मांगहूँ, ला के देबे? का चीज बता? आज बहुत नीला ड्रम। मोला ना नीला ड्रम चाही। बस अतने पगली? हाँ। अरे मैं तोला का बड़े बड़े चीज दूं कहाथंव, नीला ड्रम मांगत हस। ठीक है ना, अभी तुरंत जात हूँ, लात हूँ। अबे पेंटर, चल तो हटरी जाबो रे। काबर रे? अबे मोर बाई ना नीला ड्रम मंगा हे, तेला ले बर जाना हे। नीला ड्रम? वो भी तोर बाई मंगा हे? हाँ। अब तो बेटा तहूँ निपट गे। का निपट जाहूँ बे? अबे आजकल डौकी मन ना अपन डौका ल मार के ओकर लाश ला नीला ड्रम में डाल के ऊपर से सीमेंट छाप देथे। हाँ, सही कहत हस भैया, महूँ सुने हँव। अबे त मोला काबर मारही बे? अबे तोर संग नहीं रहना चाहत होही वो हा, कोई दूसरा ला पसंद करत होही। अबे त दूसरा के साथ रहना चाहत हे त मोला सीधा बाय बोल देतिस, तलाक दे देतेंव, मोला मारे के का जरूरत हे बे? तेहा ना भैया, ओला अब्बड़ मारे हस ना, ओकरे सेती ओह बदला लेवत। नहीं लेवन रे बाप अब ड्रम, हम चल चुपचाप रहूँ साले ला घर में। ए! का करत हस? कुछु नहीं जी, तोर घेंच पिरातिस। तकिया लगाथे। सेती मुसरिया लाने रहेंव। डरवा दे रे। सुन ना जी, नीला ड्रम लाने? लाहूँ, लाहूँ। पूरी बॉडी को इस ड्रम में एडजस्ट करना था। गर्दन को काटा गया, सर को अलग किया गया, हाथों की कलाई और पोस्टमार्टम। भैया, पाछू देख। ए, ए, का करत हस? कुछु नहीं जी, का सब्जी रांधों तेला पूछत रहेंव। त अइसने पूछबे, डरवा दे रे। जा बंधी ल रांध दे। पूछे बर हंसे बर का जरूरत हे? नीला ड्रम लाए हस जी? लात हँव, दूर रख एला। अरे मत ले जा भाई ये नीला ड्रम ला, इही तोला मार के दफना दिही। अबे डरे से अच्छा ना बे, मैं मरना पसंद करहूँ बे। अउ मोला मार के ना वो दूसरा के साथ अगर खुश रही ना, त मैं मर जाहूँ। चल, ए ले वो तोर ड्रम। वाह, ड्रम ला डाले। हाँ। अब तो ते नहीं बाचस। का बोले? ते नहीं बाचस। का नहीं बाचूँ वो? ए ड्रम में तोला भर के, पानी डाल के, पानी डाल के फिर? रंग डाल के तोला चिवर चिवर के होली मनाहूँ। हाँ? होली मनाबे? त ते वो दूसर टूरा बर मोला मार के ड्रम में नहीं भरस? दूसर टूरा? तोला मारहूँ? कोन बोलिस? ये सारा पेंटर तो बोलिस हे। ये सारा पेंटर ला ना इही ड्रम में दफनाहूँ। मार साले ला, मार, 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 मार। या, तोला का होगे वो? तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे ना जी? करथों वो, करथों। हर लड़की मन अइसे नहीं होय। बात तो सही है। गुस्सा गे करी। अब वो हर लड़की अइसने नहीं होय, लेकिन फिर भी 100 में दो झन तो निकल ही जात हे आजकल के समय में। एक बार मुँह ले हाँस तो। हाँ, यही चाहिए, यही चाहिए। चलो, वीडियो खत्म होथे, वीडियो ला लाइक कर लेना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो तक फिर से मिलते हैं। जय जोहार। वैसे तो लोकेश पटेल के सारा वीडियो एक से बढ़कर एक होथे, कोई वीडियो नकारे के लायक नहीं होय, सब वीडियो में स्टोरी होथे। तो वीडियो ला लाइक कर लेना। अगला दिन देखथन काकर वीडियो सेंड करथों। कुल छह वीडियो हे और छह वीडियो, एकर वीडियो में ये भी खासियत हे कि कोई वीडियो इतना छोटा सा नहीं रहे, मतलब ये नहीं कि 40 सेकेंड, 20 सेकेंड ऐसे वीडियो नहीं रहे। एकर वीडियो 1 मिनट से ऊपर ही रहिथे, 1 मिनट 40 सेकेंड, 2 मिनट ऐसे रहिथे वीडियो। ऐसी धनेश के भी रहिथे, ऐसी ये लोकेश के, धनेश के, ये दो झन के, मनीष के तो छोटे छोटे रहिथे, मनीष स्टार के।